जय जोहार संगवारी हो, राम राम। तन्नू ब्लॉग में आप सबो झन के स्वागत है संगवारी हो। त हमन आहन अभी मुक्तांगन, मुक्तांगन में सब मोर संगवारी मन पीछू पीछू रेंगत हे, तब आप मन देखात हन मैं मुक्तांगन कैसे है संगवारी हो। संगवारी हो, एती हमन गाड़ी उतर गए हवन। अब एती ये मन हा टिकट कराए बर ओती खड़े होए हे। हाँ, टिकट चार झन के जो हवे, के रुपया होइस? 112? 120। 120 रुपया होइस हवे। तेमा से एक झन के टिकट 30 रुपया के हरे, त हमन चार झन के कटवा हन। एदे एकर मोर, अउ एकर, अउ एदे मोर दोस्त के। त अभी हमन जात हन, एमन अभी भी फोटो शूट चालू हो गए, अब पता नहीं कब खत्म होई तेन ला। त देखात हन आप मन ला आगे। त ए हरे मुक्तांगन। बने रहो संगवारी हो ब्लॉग में, अंदर देखात हन। पहले हमन दम दम से भूख लगत है, त जाके पहले पेट पूजा करबो, ओकर बाद काम दूजा होई हमन के, मतलब बकबकाए वाला चालू, त आप मन ला देखाबो। नमस्ते, नमस्ते से। संगवारी हो, हमन अभी खाए के लोकेशन देखत हन, मतलब जगह के दिन खात बनी अच्छा से, सब जन भूख में लग आगे था। अभी स्कूल का लिखा हुआ सब घुमा दे। मैं भी बैठी हूँ। त एदे मेर दिखत हमन ला खाए जगह, त एदे मेर खाथन हमन, एदे खाथन हमन। संगवारी हो, मेरा खाए गए देख रहे, टिंगी टांगा करत हे, अउ मैं एदे स्त्री करा, स्त्री संगवारी हो देखे हो, मैं देख रहा पिक्चर ला, स्त्री पिक्चर ला, ऐसे में स्त्री का दिखत हवे, अब स्त्री बहिनी वही दे। ये तो हेलो, हम लोग पहुंच गए हैं मुक्तांगन। हाँ। आप सभी का स्वागत है यूट्यूब चैनल पे। वहाँ हमारे सारे फ्रेंड्स जो खाना खाने के लिए बेसब्री से इंतजार है, और ये रही हमारी बड़ी वाली स्त्री दीदी। तो इसके पास हम लोग ना झाड़ू मांगने आए थे, तो झाड़ू पकड़ बैठे सब। हाँ, चलो, झाड़ू, झाड़ू करने। चलो, झाड़ू, हम लोग वहाँ पर झाड़ू करके अपना भोजन ग्रहण करेंगे। और उन लोग कहाँ कहाँ लोकेशन के लिए कहाँ कहाँ जा रहे हैं, पानी लाने के लिए जा रहे हैं दोस्तों। चीक टपा। टम टम। बड़े मजेदार। बड़े मजेदार। अरे संगवारी हो देखो दोस्तों, ए मन एक जगह नहीं खोज के, ए वो देखो, जात कौन जगह जात कर लेते हैं हमन। पानी की तलाश में, लेकिन पानी नहीं मिला था अभी। हम अभी खाते हैं, तब दिखाते हैं। त संगवारी हो, अभी मन खावा बैठे हैं, अभी पराठा वराठा सब जन अपन अपन पराठा ला। ओकर रोटी सब्जी, डंडी, ओकर भी रोटी सब्जी, ओकर दोरगा दीदी, वो पास्ता ला है, मैगी ला है, अउ संगवारी हो, हमन खाए के बाद मिलथन। संगवारी हो, अभी हमन खाना खा के पानी मांग भरे बर गे रहेन, फिल्टर वाले, फिल्टर वाले पानी। एला देखो, हम लोग मेकअप करत हवे, हम पानी भरे गे रहेन, त आप मन लोग के साथ हवे। हम के मेकअप करे लगो संगवारी हो। इसको देखो, लिपस्टिक लगा। उसको देखो, उसको। मैं आप लोगों को दिखा रही हूँ मैं। हमन पानी भर के मेकअप करत हन। हमन देखो संगवारी हो, अभी गरीब हो, गरीब हो ना। एमन चम्मच बटन रखना संगवारी हो। एमा डार दे चम्मच। सुनी सुनी मैंने। ए बाबा। चलो दोस्तों, नहीं, मेकअप करत हे भाई। हम लोग मेकअप, इन लोग मेकअप कर रहे हैं, हम लोग नहीं, मैं नहीं कर रही हूँ अभी। नहीं कर रही हूँ, अभी सिर्फ ब्लॉग बना रही हूँ। देखो, अपने उलझे उलझे लटे लटे से बाल को कैसे संभाल रही हो, देखो, अपने उलझे उलझे लटे लटे से बाल को। देख, मैं तो ये देख, मोर माई को देना रे। संगवारी हो, देखो, तो काला कलर में थे। हाँ, अब खुशी पाउडर ली है। आज ना रे सोना, तेरा ब्लॉग में कच्चा करे थे। वो थोड़ा सा ना पाउडर ली है, उसके बाद लगाएगी, ऐसा लग रहा है। देखते हैं क्या करती है। संगवारी हो, देख सकते हो कौन क्या कर रहा है, उसे अच्छी तरह से देख सकते हो आप लोग। दोस्तों, देखो इस साइड। भूत, भूत दिखत हे। अब तैयार हो गए, अब घूमबो हमन, अभी मुक्तांगन हमन पेट पूजा हो गए, ओकर बाद हमन, संगवारी हो, जेला लगत हे एकदम मिस्त्री खड़े, देखो आप कि कहाँ, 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 वही देख के ला खड़े। तो संगवारी हो, हमन खा पी के खा जात हन, एक हमन के एनर्जी आ गया है, तो गाना, 4 दिन के हे वाला गा। 4 दिन के माया मोहनी, फेर राती अंधियारी, कतको के घर बार में जागे, तहूँ हो जाबे भिखारी। जाए दीवानी फिर ना आए, आहा, जवानी फिर ना आए। त संगवारी हो, अभी हमन खा पी के किंजरे बर निकले हवन। अभी सुबह वाला एक डांस करे हवन अभी, वो तो हमन का वाला गाना गा रहे? संगवारी हो, खड़े हो, चलो। चलो, लाइन अप हो जाओ, फोटो खिंचाए बर। जल्दी आओ दोस्तों, देख सकते हो। देना बोली। बाजा वाले कर रहे, बाजा वाले। बाजा वाले मन नहीं आवे कछु। अरे, ते ब्लॉग वाला। त संगवारी हो, हमन हा गाना गाइसे, मैं चली, मैं चली, देखो पहाड़ की गली। मेर पानी नहीं चला संगवारी हो, पानी चलत रहिसे मेर। ये दे मेर पानी पूरा काई वाई रंग बिरंग के। वही मा पानी ऊपर जात हे, नीचे जात हे, एकदम काई हे। संगवारी हो, अब्बड़ गर्मी लागत हे, तेकर मारे मैं आज हाथ देला ओढ़े हवं। अउ यहाँ काकर पर बैठे देख सकत हो। हाँ, देख लो, वो अपने भाई बैठे। अउ हमर एकदम प्यास लागत हे संगवारी हो, एकदम टाइम। त सब झन पानी पिए के तलाश में, त पानी हमन ला खोजत खोजत मिलिस हवय, त पियत हन हमन ह। घूमे वाला लेकर दुख भरी कहानी सुनाओ आप मन। का कर रहे घर घर जाग रहे? कहाँ कन? तो हाँ, संगवारी हो, राम राम। अभी मैं आप मन ला मोर घर से मिलवात हूँ, मतलब घर ला दिखात हूँ, कैसे दिखत मोर घर तेन ला। देखो एक नंबर, कैसे लगत बताओ कमेंट में, ठीक है। देखो, यहाँ शुरू होवत पूछी हा, तेती जा खतम होही ओकर पूछी हा। मुड़ी ओती शुरू होही, तेती जा पूछी खतम होही से। अउ बड़ा अकन मोर घर में बड़ा बड़ा अकन एक मटका वटका मन हवे, जेमा हमन भात साग रांधथन। अउ वही दे दिखती होही आप मन ला। अउ ए साइड ना, अउ देखाथन मैं तुमन ला। एकदम घाम लागत मोला। अभी ये साइड में दोस्त मन रेंगत रेंगत आवत हे, आँखी काना चपकत चपकत। अउ आप मन ला मैं देखात हूँ। अब एती हमन जाथन। एमन दिशा ला भी चेंज करे जा संगवारी हो। हाँ संगवारी हो, आप मन के स्वागत है तनु योगी ब्लॉग फ्रेंड्स। हाँ, हाँ। ठीक है, अभी गोरख के तिहार आने वाला है, तो आप सब मन देख सकत हो ए साइड कि जितना भी है हमर नंदी बइला मन एती बर बैठे गए हवे, पुराना जमाना के पुरखौती राज बर बताए गए हवे। ठीक है, आप मन सब झन देख सके हो कि कैसे एक न बइला मन हा, पुरखौती बइला मन हा, कैसे आराम से बैठे हुए हवे, है ना। आप मन ला एती मूर्ति के सहारे से दिखाई जा सकत हवे कि कैसे दर्शाए गए हमारा पुराना जमाना के पुरखौती। अउ साथ में संगवारी हो, यहाँ ना सब अलग-अलग, जहाँ-जहाँ अलग-अलग तीर्थ स्थल है ना, वहाँ-वहाँ सब ना छोटे रूप में यहाँ बनाए हुए हवे। तो चलो संगवारी मन ला हम आगे लेके कोशिश करे जाथन, थोड़ा सा हमर घर के शेयर करत हूँ। हाँ, हमर घर ला, मोर घर ला आप मन देखाओ सामने फ्रंट में, और हमर घर में अलग-अलग जगह है, हाँ, हमन खेल वेल सकथन अलग-अलग जगह। ये तनु घर हवे, एंड लेफ्ट साइड में मोर घर हवे, योगिता ढोले की, आप सब झन मन देख सकते हो। संगवारी हो, और देखो मैं अपन घर ला इसने बनाए हवं मस्त। सब झन आए हैं, फलाना चिपका, मतलब, हाँ, लेकिन अच्छा लगत कि नहीं लगत, आप मन कमेंट में जरूर बताओ। अउ अब देख सकत हो आप मन, मस्त लगत हे ये मन के घर। जा, चढ़ना है कोई ला? मोला चढ़ना है। जा, सीढ़ी मस्त बना है, ये चढ़ा दे। हम सब अपन अपन घर में, ये दोनों के घर हरे, ये मन दे में सोथे, यहाँ कोई कोई आके खाए वाए गे। कोई नीचे बैठ के पिकनिक मनाए लगथे। लेकिन पिकनिक मनाए बर मस्त जगह संगवारी हो, अगर आप मन भी एक बार ट्राई करो। और हमन देखात हन आप मन ला, एक झन दीदी है, वो हत्ती हवे। तो संगवारी हो, ये डाहन भी दो झन मन गाना गात रहिस, यूट्यूब में बना रहिस, आप मन ला देखात हन मैं हमन के आवाज ला। देखो। मया संगी मित मितान, संगी मित मितान संगवारी, मया बिना जिनगानी अधूरा, का रथिया दिन मान, का रथिया दिन मान संगवारी। डोकरा के देखेव दाई, डोकरा के देखेव मैं सियानी वो गुने ल भइगे। डोकरा के देखेव मैं सियानी, डोकरा के देखेव मैं सियानी। त संगवारी हो, धूप ला देख के एकदम चरचरासी लग गे मोला। अब हमन अभी जाथन, घर जाथन हमन। सब झन। गाइस, बहुत, बहुत धूप है गाइस, कुछ नहीं कर सकते अपन लोग। बस देखने और सकथन हमन। हाँ, बस। अब कुछ नहीं है। संगवारी हो, देख सकते हो, अभी हमन यहाँ से निकल गए हमन अभी मुक्तांगन से। तो अभी हमन यहाँ आइसक्रीम खा बर जाथन। आप मन ला मैं बतावत हूँ कि का का है वो सब ला। तो बने रहो मोर ब्लॉग में, देखो। अभी मैं जाबो इस्कॉन टेम्पल, तो वहाँ से दिखाथों। तो वही मिलथन हमन अभी।